सारी धूल भीतर आवा। माँ। पूजा। नमस्ते माँ। नमस्ते मेरी बेटी। ठीक सै? हाँ, मैं ठीक हूँ। आए, एकली? उसने कुछ काम था, मन्ने तार के चल्या गया। आड़े तार के गया है? मैं भी कहूँ, गाड़ी का खड़का, फिर मन्ने के बेरा तू और बटेऊ हो। आए तो फिर भीतर कोनी आया, के बात है? कुछ काम था माँ, वो तो बोला एक बार मैं उड़े हो आऊँ, फिर आज। अच्छा। ये उसका काम हो गया, आड़े तो मिल के भी तो जा सका था, काम के घणा लेट हुआ था बेटी। कुछ इमरजेंसी काम था माँ। हाँ बेटी। माँ, तो बता तू के पढ़न लगी? के बात, अच्छे कोनी लागदे? ना, अच्छे तो लागे। ये आपके जमाई ने ल्याके दिए मेरे तो। हाँ। जमा सुथरे लागे वे। ना, मेरे सासू ससुरे भी कोनी नाटदे ओढ़ण पहरण तै। कोनी नाटदे, फिर के दिक्कत है? जद इतनी छुट्टी है तो किम्मे ओढ़ किम्मे पहर। माँ, दिक्कत के होती? तन्ने घरे इसा ढूंढ के दिया मेरे तै। अर तेरे जमाई का तो कहना ए के है, लाखां में एक है जमा। हे बेटी, वो तो सै, वो तो ब्याह में देख लिया था। हाँ। हैं? माणस में गुण होणे चाहिए, उसमें वो भी है, 36 के 36। ठीक है भाभी। हाँ, मैं तो ठीक हूँ। मेरे तो तू पिछाण में ना आई, ये के पहर आई? हाँ? के बात भाभी, अच्छी ना लागी? ना, अच्छी लागे, पर सास बेटी पहर ठाणा के अच्छी बात सै? अपना सूट पहरया भाई। भाभी, ल्या के दे रख्या अगले ने, तो फिर के दिक्कत है? क्या था इसका मतलब? तन्ने अच्छी कोनी लागी, जाए तो तन्ने टोकी और मन की बात तन्ने कह दी, क्यों आड़े पहरण में के दिक्कत आगी? माँ, मन्ने नू ना कही, आड़े पहरण में क्यों दिक्कत है? हाँ। अगले के दिक्कत है, कोई देखे तो के अच्छा लगे है? ना भाभी, मेरी सासू ने ल्या के दिए थे मेरे तै, उनके कोई दिक्कत कोनी। देख ले, हैं? ना, इब तेरा कहण का मतलब के है, या ना पहरे? अर तन्ने पहरण कोन्या, कदे कोशिश करे, या पहरे तो मैं भी पहरूं, तेरे कोनी सुथरे लागदे? कोई नहीं माँ। कोई नहीं क्यों? बेटी पहरे है तो अच्छी लागे है और बहू पहरेगी तो भूंडी लागेगी। ए माँ, थारे तो कदे आ तेरा गात अर इसका गात एक सा पहरण। तेरे तो ये सलवार कुर्ते जचे हैं और कदे किमे ना पहर लिए। ठीक सै। हाँ, आंदे रोका टोकी न्यू तो है कोनी, तन्ने बोलती सुण गी थी ना माँ बेटी, भाई चाह के पाणी ल्याऊं, खाली आ खड़ी रही आड़े। बनाऊं चाह। जीजी भीतर ना आ जाओ। आ देख ले, जब बटेऊ की पूछ्या हो भाई, एकली कुकर आई, इसकी मन की बात तो देख ले। कोई ना माँ, फिर सारी लड़ाई ना करया करो, नू अच्छा कोनी लागदा। लड़ाई कोनी करदी, बात हो ना, वा कहनी चाहिए, इसने भी बेरा पटे। के बात, फिर कुछ भाभी का सुभाव बदला बदला सा लागे है। न्यू ए है, कामचोर हो रही है, काम की ना कहो इसने, हैं? घुमा ल्याओ, फिरा ल्याओ, अच्छी खा जे, फिर सोई जी। चल, चल। कोई नहीं, आ जा। चाह बनवाऊंगी, चल। आए, तू आंदे के चबोड़बाजी करे थी छोरी गेल्यां? हैं? माँ, फिर मन्ने तो अच्छी बात कही थी। नू बता, मैं सासरे में किमे किमे पहर के हांडूंगी, तो काल ने गाम के लोग के कहेंगे? बुरी तो ना कही मन्ने उसके बारे में? अच्छा, किमे किमे पहर के हांडेगी? तेरी शिकल है किमे किमे पहरण आली? हैं? तू मेरी छोरी की के रीस करेगी? आगले पर और या पहरे, मैं राजी अर या राजी। तेरा तो टोकण का मतलब ही कोनी होंदा। क्यों माँ, मेरी के किमे लागती कोनी? नणद तो मेरी भी सै। फेर तन्ने न्यू सुथरी लागणी चाहिए, तन्ने तो टोक दिया आंदे साथ ए। आज तो कह दिया, आज पाछा कह दिया ना, तो मेरे तै भूंडी कोई कोनी होगी। माँ, ये कपड़े ल्याए जाया करे, पर बाहर भीतर पहरण खातर के भाई बाहर जावे है तो पहर लिए। या किसने कही कि अपने सासरे ते पहर के चालो? क्यों, तू सिखाओगी? दुनिया पहरे है, कॉलेज में पहरे है, दिल्ली में सारे इसे पहरे हैं, तन्ने के बेरा बेहूदी ने पहरण का? माँ, गलती होगी। हाँ, मैं गलती होगी। आगे किमे भी। और मन्ने पहरण का ना बेरा, तो तम ल्या के दे दिया करो, मैं तो वे पहर लिया करूंगी। हाँ, डोल देख ले, ये पहर लिया कर बतेरे। आगी समझ में? और आज तो कह दिया, आज पाछे नहीं कह देगी, मेरे तै माफी मांगे तो कुछ नहीं होता, छोरी तै भी माफी मांगनी पड़ेगी। नू कह आज पाछे मैं तन्ने किमे कोनी कहूँ, किमे खावे, कित्ते जावे, किमे पहरे, कोई मतलब नहीं तेरा बीच में टांग का। माँ, मेरी ओड़ तै कित तार लगाओ, आज पाछे कहण की टाल कर दूंगी। वाए बात है, अच्छी कही, आंख में आंगली मार दिया था तो। अच्छा, तन्ने भी बेरा आ गया अच्छी भूंडियां का? क्यों माँ, मन्ने क्यों ना बेरा? मैं के नाज ना खाती? नाज तो बनाएगी कह है, फिर उस पर फुर्ती कोनी मिलदी, हैं? खा के गोबरे करे तू तो। सही कहण लाग रही है माँ, तन्ने तो तेरी बेटी बेटी अच्छी लागे है, पर नू ना बेरा के इब आगे बहू काम आओगी, बेटी नहीं। तेरा कहण का मतलब के है, हैं? मेरा कहण का मतलब यो है माँ, बेटी ब्याह थे पाछे पराई हो जा है, आगले घर की इज्जत हो है वा, और बहू थारे काम आया करे। बहू काम आया करे, बेटी भी काम आया करे, आगी समझ में? माँ, बेटा और बहू होते होड़े बेटी आके बुढ़ापे में सेवा कर देगी। क्यों, क्यों कोनी कर देगी? बेटी तो मन की होवे है, आधी रात ने भी बुला लेना बेटी ने, बेटी तो भाजी आवे है, और बहू बेटे तो चाहे धोरै पड़ी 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 आरे उरे करे जा, तम तो न्यू भी नहीं देखो, माँ का हो के रहा है, जमाना इसा है, मन्ने बेरा है। माँ, उस बेटी ने या शिक्षा दे, उसके आगे भी सासू ससुरे हैं, उनकी सेवा कर लेगी, वा बहुत बढ़िया रहेगी। तो कि मैं नू बता, इसकी सासू जब मन्ने तेरे ढाल राखे, तो तेरे ऊपर के बीते? हाँ? इसकी सासू? जुकर तू मन्ने राखे है, नू इसने राखे तो? क्यों राखे है? मेरी बेटी में तन्ने बेरा है, गुण कितने हैं, सुथरी कितनी है, धन कितना दिया था, हैं? कोई ना। अरे, तो तेरे के गोली मार दी, तो भी ठीक रहे, खावे, पीवे, नहावे, धोवे, के दुख सै, के काहली है तन्ने, मन्ने न्यू बता। माँ, मैं फेर कहूंगी ने, जब तन्ने भूंडे लागूंगी। इस छोरी के आते ही म्हारे घर में कलेश हो जा है, ना तो म्हारे घर में मैं खुड़का कोनी होता। अच्छा, तन्ने सुहांदी कोनी, आंदे शुरुआत तन्ने करी है, तन्ने टोकी है, नहीं हम तो माँ बेटी बतलाण लाग री थी, तेरे बीच में मतवाले कोनी था, तू चाय ले जा रे, पानी ले जा रे। तो माँ, कह तो दी गलती मांग लूंगी, तेरे तै मांग ली, उसतै भी मांग लूंगी। छोरी खाते लड़ाई हो जे, सुहांदी कोनी तन्ने छोरी आंदी, तू तो नहीं सोचा, कदे भी ना आवे, जीऊं हूं ना, इतना दिन में भी आओगी, रात में भी आओगी, रहेगी, खूब आओगी। माँ, मन्ने क्यों कोनी सुहांदी? मेरी के किमे लागती तेरी बात एक ही तो है, हाँ। हाँ, एक के कोनी सुहांदी, पांच सात होंदी तो बेरा नी तू के करदी। चाहे तो आड़े तलाक लेंदी, नी छोरियां ने कोई बढ़न देती। जानू हूँ, और तकाली का करे, जुकर तेरा भी वो बन था, जब आ जा, जो ठा ठा करना। माँ, तेरी उल्टी सोच है, हाँ। तेरे खातर चाह बना दी, लड़ा बना दी। के चाह बना दी? आंदे कलेश कर दिया छोरी का। कोई जरूरत कोनी है फालतू बोलने की बे। कोनी बोलती तो कुछ ना कहती मैं। छोड़ ले जा। ले आऊं सूं, चल। पूजा, एक बात तो बे, ब्याह दी थ्या दी, सुथरा घर में घाल दी बाबू ने, पर तेरी ना नीत आज भी नहीं सुधरी। के कहना चाहो भाई तू? कहना भी मैं चाहूँ, सिड़े ओड़े के ठा लाई और दो अमरूद लेके आई है। ए मान गए छोरी तन्ने तो। कौन गूंद के लाडू ही बे? क्या तै? देख, वा चाचा आली ज्योति आओ जी, कितनी कितनी मिठाई लेके आओ, दो दो तीन तीन डिब्बे मिठाई आगे लेके आओ। मेरा बेटा कुछ काम गया, सांडो नहीं ले आओगा, भुक्खड़ सा तू। बटेऊ वो बाट देखे जाके। बटेऊ काम गया है। अरे तू भी तो आई है, रित्ती आगी। तो वो मन्ने वो अपना खाण खातर लिए थे, वो भी जाए तो ले आई मैं, पहले का हुआ चीज वो। मान गया भाई छोरी, कड़े धरोगे इतना धन, नू तो बता दे। और थारे पर लुटा दूं भाई। ले बोल, अरे चीजा पे 100, 200, 400 रुपये खर्च कर देगी तो थारा जी थोड़ी लिकड़ जाएगा। म्हारा तो जी को लिकड़ता, तू जाओ कोई के लेके जाया करे मेरे घर। एक बात तो भूंडी शकल की, अपने ऊपर तो चाहे कितना ही खर्चा करवा लो, और जब घर की और भाई की बात आओ, जब अठन्नी भी खर्च ना हो तेरे तक। भूंडी शकल का होगा तू। और मेरी बात सुन ले, बाण का खाया ना करे, खवाया करे बाण ते, और अपनी नीत ने सुधार ले, के जमा बेईमाना कोन जांदा तेरा। वाह भाई वाह, मेरी बेबे तो ब्याह पाछे घणी ए स्याणी होगी। छोरी, जब तू 500 रुपया खर्चा करके आवर ना, तो हम तन्ने 1000 देवां रे। तो इब मेरे माँ बाप बैठे सै, तू कौन है मन्ने देण आला? ले भाई, तेरे माँ बापू घणे हैं के? मेरे कोनी हुए? ना, मेरे घणे हैं। तेरे घणे हैं। तू बड्डी है तो तेरे घणे हैं। तू घणा ना बोले, मैं तेरे नासा तो मारूंगी। मैं भी लाडला सूं उनका, या बात ना भूलन। भाई, इतना सुहांदी कोनी के, तू आंदे मेरा माथा खाण लग गया। के कहना चाहो, चली जाऊं के मैं पड़ता है? पूजा, एक बात बताऊं, तू बोलना है ना, जब नास भी नू नू करे तेरी। अरे या ड्रेस ना बहुत भूंडी लागे, सच्ची में बदले ही भी जाके। कोनी बदलूं, मेरा बेटा ल्या के देवा सै, नुए पहरूं मैं तो। तू क्यों जड़ा सै? तू लागा भूंडा तो। मेरी तो नई ड्रेस है, मैं तो को भूंडा तो। मेरी भी नई ड्रेस है। इसने कौन नई बता देगा? देख के भूंडी पैंट लग गया। रेशम मांग में चला जा रहा है। असल में तेरी बहू तो लागे चून सी, ठेला सी, आ जा तक तू। हाँ, सूट सलवार में कितनी सुथरी लागे तन्ने, नू भी बेरा के। देख ले अपनी जाके, चल अड़ मेरे तो रखी सी तिसी करा वो खाना सा। बस बोलना तो सीख ले, बड्डी सै, ब्याह भी दी, थ्या भी दी, फिर भी बोलना कोनी आया तन्ने। माँ ने बताऊं के घणी देर हो गई है। कितना तो जाला लाग रहा है, कितना ये मकड़िया है। तीसरा दिन तार दूं पर फिर भी इतने ये लगाई रखे हैं। सफाई कर्मचारी रोटी और को दिया करे, हैं? आवे तन्ने शर्म, घर में बहू होंदे तू यो डांडा ठाए खड़्या। ले, अरे इसमें शर्म की के बात है? ओए, माणसां के काम न्यारे होया करे, डांगरां का कर ले, खेत का कर ले, गाय में बिक जे, ये तो काम लुगाई, बहू पै कह के कोन करवाया जांदा। इब सारा दिन तो उरा आदमी बैठे रहे बैठक में, वा बहू कोई जाले तारेगी, हैं? अच्छा, इसका मतलब बैठक में बाहरी, जाले, गुदड़े का पे सारे काम तू करेगा? तो मन्ने कर दिए तो कौन से जुल्म हो गए? सुथरा कोन लगदा, हैं? अपने घर के काम करने में को भूंडा भी ना लगदा। घणी सिर पर ना बिठावे, दुख पावेगा, मान ले मेरी बात है। तू एक बात बता, तन्ने तेरले बेटी जमाई तो इतने अच्छे लागे, अरे या बहू इतनी खारी लागे। अरे बहू भी बेटी हो है, इसने भी बेटी की तरियां राख ले, दुश्मनाई ना बरते इस गैल्या। ओ हो हो, या मेरे बेटी जमाई की होड़ करेगी के? हैं? जूती की रीस भी कोन कर सकती उनकी तो। उनके तो विचार है, गुण है, सब किमे तै न्यारा है, कितने अच्छे हैं वे। एक बताऊं, अच्छी तो या बहू भी घणी है, पर तू अच्छी कोन्या, जिब तने या अच्छी ना लागदी। इस गैल तू अच्छा बर्ताव करेगी ना, तो तने या भी घणी अच्छी लागण लाग जाएगी। अच्छा। सारा दिन माँ, माँ, बाबू, बाबू करते मुंह सूखे जा है। रहण दे, रहण दे, रहण दे, जिसी माँ अर बाबू करै ना, मन्नै बेरा है, भीतर की काली है, बाहर की धोली। जाणू मैं इसनै। मन्नै तो कितनी काली लागदी, हैं? इतनी इज्जत करण लाग रही, लुगाई हो तेरा हजम नहीं होण लाग रही। के करके छोड़ेगी इस घर का? इज्जत करै। छोरी कै आंदे तो या माथा में सळ गेर ले है, या जूत बजा ले है, या छोरी में नाक विचार काढण लाग जे है। क्यों, के बात है? छोरी का ढंग ढंग का आणा ठीक हो है, ठीक सै? बेटी नै ब्याह देना तो अपणे घर नै रह, अपणा घर बसावै। सुसरे बहुआं की जमा एक बात, जमा एक राशि, मिला के बात को के न्यू तो उस बहू नै आच्छी कोन लागदी, our new तन्नै आवै शर्म किमे। एक बात था, तेरे घर का काम नहीं चलता नहीं इस बहू बिना। इसनै 4-4, 5-5, 6-6 महीने तू गाम नहीं जाण देती, अर तेरे आली बेटी महीना ना लिकड़ै जा पहले झोला ठा के आ जा है। फिर? उसनै तू बढ़ा दिया, छाती कै ला ले है। फिर उसकी सासू घालण आली, मैं छाती कै लाण आली, हैं? मेरी बेटी आण जोगी है। अरे फिर तेरे में बुद्धि ना है, तो कम तै कम चौधरण नै देख के सीख ले। मेरे में बुद्धि कोनी, बेबुद्धि के तो सुसरा भूतां में हो, सारा दिन लड़ण आली बात करे जाओ। सहज बोल ले, बहरा कोनी मैं। अरे ऊपर तै हो री गर्मी, यो इंजन गर्मी ठाए जाएगा, तेरा रेडिएटर पाणी बगा देगा, फिर ठा के ले जाणी पड़ेगी डॉक्टरां कै, 1500 उनके देणे पड़ेंगे। मैं तो सहजे बोलूं, अर सहजे बोलण आई थी, मखा बैठ के 2 मिनट बात करांगे। मन्नै तू ये काम लाग गया, दिख के मेरै आग लाग गई गात में। अरे जाणे लाग रही थी, भूंडे लागे तो बता तार दिया के, कौन सा मर गया मैं? सौ सौ बारी समझा रख्या, काम करण आली ल्या राखी है, इब तू क्यूं करै, क्यूं मैं करूं? बहू ल्या राखी है, नौकरानी नहीं। और घर के हर एक सदस्य का फर्ज बणै है, अगर जिस तै जिसा हो ना, उसा काम करणा चाहिए। टूट रहे कोन्या म्हारे। बहू काम करण नै ल्या राखी है, आड़ै तो कोनी मार दे, उसकी आरती कोन तार दे, आगी ना समझ में? बहुत अच्छी सोच ले रही है। तेरे आली बेटी भी काम करण खातर घाल राखी इसके। मेरी बेटी, मेरी बेटी बस जिसा आला करै है काम है, हैं? मेरी बेटी अर मेरा जमाई की कोई रीस नहीं कर सकता। इसा ए तो कुलदीप है, रांड का गुलाम होया रहे है, हैं? तू है ना, ना इस टिंगर का बसण दे अर ना इस टिंगरी का बसण दे। क्यों? टिंगर का तो ये बहू गैल खेड़ पड़े जा है, अर ये टिंगरी नै लड़ा के लाडां में इसका मुंह उजाड़ देगी। अच्छा, बेटी के लाड ना करूं तो किसके करूं? इब तेरे लाड करूं, हैं? है बेशरम है। मैं लाड करण तै कोन नाटदा, बालक का लाड प्यार होया करै हिसाब हिसाब का, खुआण प्याण का, उढ़ाण पहराण का। तो इतनी ए प्यारी लागेगी, इतनी ए प्यारी सै। ठीक है, ठीक है। और मैं जीऊंगी नहीं, इतना खूब तो मेरी बेटी के सूट दूंगी और खूब टूम दूंगी। तेरे तो जिसा हो, उसा तू कर ले, मेरे जिसा हो ना, उसा मैं कर लूंगा, मन्नै ना टोकै। हाँ। ठीक सै। दिखा, जब नौकर तो तू है, कपड़ा ला रहा, परा अपने घर में नौकर भी बढ़िया, दूसरे के घर में कोन्या लाग रहा। इसने लाग गया नौकर मैं। ले भाई, जान। ये कौन हो? मैं आपे खड़ी कर दूंगी। कर ली तने, ना टूट जाएगी, ना लाग जाएगी ना, इतना तू ना मानना। और दिन तो पड़ गई थी। खाट तो है फिर, तार ले, वो नीचे ही नहीं आऊं रे, फिर घाल दी। एक बात बता, तू इस खाट के बिसर सके या मन्नै नू घाल रखी है, सन छाया होने का दिगो बैठ जाया करूं। कोई ना बैठता इस पे, ये नुए पड़ी रहे है, नीचे बैठक में घाल देंगे ना तो काम आओगी, दो चार आदमी आके बैठेंगे इस पे। ओ तेरी का, नीचे एक भी खाट कोनी? नीचे खाट बतेरी है, बाबू की बैठक में एक का खाट है, दूसरी ओर घाल देंगे। बैठक में सोफा भी घल रहा है और तीन चार कुर्सी भी है। और रही बात खाट की, बाबू घालण कोन देंदा, ना मैं गया खाट उड़ै न घाल दूं रे। ठीक सै, मैं तो इस खाट ने कित्ते ना लेके जाती, पर जब बाहर बैठा ने तो इसने फिर भीतर छाया में घाल दिया कर, सब दिन घाम में बळे है खाट। ठीक सै, घाल दी नहीं तन छाया में। इब तू काम की बात सुन एक। सुनाओ। बैठ। बात भी बताओगे किमे? मैं कहूंगा ना, नाटिए ना। इसी के बात होगी, और नाटण का काम होगा, नाट्या भी जाओगा। नाटण का सही कोनी। बताओ तो के बात सै? एक बढ़िया जगह है, कंधी कुआंधी, नैनीताल, उड़ै घूमण चलां के? देख, मेरा जी कोन करता इसी गर्मी में, और ऊपर तो तन्ने बेरा तो सै, माँ के बस का नू भी काम कोनी रह रहा। तन्ने नू भी बेरा के काम ने खा ली तू। अरे बढ़िया मौसम उड़ै, बारिश हो है रोज की दो चार, दो चार दिन में। तमने के लागे है के माँ हाँ भर देगी जान की? माँ बापां ने तो मैं मना लूंगा, किम्मे कोन कहूँ मैं। ठीक सै, कर लियो तो बात। अरे एक बात और बताऊं, वो आला छोरा नहीं है जिसका ये ब्याह होया था, वे भी सेत्ती घूमण चालेंगे। ले, या कर ले बात, तू उनके बीच में रोड़ा क्या खातर बणे है? उसते बड्डा सै, साबे दिन उसका घूंघट रखवाओगा के? ले बोल, उनका खुद का फोन आया मेरे कने। फिर नू बता, उनका तो हक बणे सै फोन करण का, तम क्यों ना नाट गए होते? म्हारा कोनी हक बणदा अक हम उनके सेती चाल के घूम आवां। ना शाणा, गलत बात, वे बालक सै, अर इबे नया नया ब्याह होया है, जाण दे। नए नए बालकां नै अपणे तै घणा ज्ञान हो, ना बेरा तो तन्नै इस बात का। अरे तो देवता मन्नै मान लिया, अपणे तै घणा ज्ञान हो है, तन्नै चालना सै, न्यारा चाल पड़िए। ट्रेन में बैठ के भी कट्ठे कोन चाल सकां के तो इब? देख, मन्नै कोनी बेरा, वा थारी माँ रही, थारा बाबू रहा, बूझ ल्यो, जै हाँ भरेंगे तो मेरे चालण में किमे दिक्कत कोनी, बाकी उनकी गैल चाल के करो हो गलत है। मान गए, तेरा तो ना सच्ची कही है, चांदड़ा ए सुभा है। क्यां तै? और के, किम्मे बात कह ले, जब्बे रूस की खड़ी हो जाओगी। तो मैं रूसी कड़े हूँ? माँ बाबू की परमिशन बिना तो मेरे पै कोन चाल्या जावै। देख, माँ के अर मेरी आपस में बेशक इतनी ना बणती हो, पर फिर भी वा घर की बड्डी है, हाँ तो उसे भी भरवाणी पड़ेगी। तो माँ कोनी नाटै, अर मैं बूझ भी ल्यूंगा, नीचे जांदी है इब। कोन नाटै, बात करके देखिए। ल्या, या ऊपर झाड़ू और मार आऊं, कर लिए इतने बात। ठीक सै, आजा नीचे। आऊं सूं। के कुकर सांग बांग खिंडा रख्या, गोसा एक न्यू गेर रख्या, न्यू दाब रख्या, जणू मरेड़ा का है। इसी बेसुरी खप्पर भरणी ना क्याहें का नी सूर है। एक रो लुगाइयां का टोटा में राख राखी, नी कदे की दबा दी मैं इसने। जब तू छोह ना हो तो एक बात कह दूं? क्यां तै तेरा पसर गया, के कोई मर रहा है, के बात कहेगा? ले, नीचे बैठ गया तो मर जा कोई? पैंट का नास कोनी होगा बेसुरे? हो ही जागा, तन्ने थोड़ी धोणी अगली। मन्ने कोनी धोणी, वा तो होगी, सरफ साबण तो लागेगा, क्यों जाणो हो? ठीक सै। हैं? फूकी पाणी में काढ देगी, फिर राजी? कुलदीप, उल्टी बात ना करया कर बेटा, तू खुद समझदार है, दाव सिर बैठना चाहिए। ले, उठ गया, बस, राजी? हाँ, ठीक सै। ए माँ। हाँ। एक बात बूझूं? भाई, मेरे पे तो गोड्यां तो बैठा नहीं रहा, मैं तो खड़ी हूँ। ले। ओए, पाटड़ी कोन थी। हाँ, हाँ, बता के कहो। कुर्सी ले आऊं तेरे खातर? ना, रहण दे कुर्सी ने, मन्ने और भी काम है, बैठण का कोनी टेम। माँ, हम घूमण चल जावां। घूमण? हाँ। कड़ै, खेत में? नैनीताल माँ। क्यां तै? कदे तेरे बाप दादे गए नै, कदे मैं गई नै, हैं? तो माँ, उनका टेम किमे और था, इब म्हारा टेम और है। टेम और है ना, तो टेम पर पीसे भी लागैं हैं, कोई जरूरत कोनी किते जाण की। फिर माँ, तू पीसे देण की टाल कर दी। अच्छा, हाँ? तन्ने पेट डालो है क्या पीसां का, और कड़ तै ल्यावैगा तू पीसे? माँ, पेडां के रुपये लागदे देखे हैं? उल्टी बात करण लाग रही खामखा ई ना। के बेरा, बात तो इसी करण लाग रहा है, जो पेड्यां का लाग रहे हो। आज तो जिक्रा कर दिया तन्ने बाहर घूमण का, जाण का, आज तो पाछा जिक्रा भी नहीं होणा चाहिए। ए माँ, थारी लड़ाई खत्म हो गई तो मेरी भी सुण ल्यो। हाँ सुणा, के कहूगी बेटी, तेरी ए सुणूं मैं। तेरा जमाई लेण आण लाग रहा, तैयारी कर दो मेरी। आज खड़े पैर? हम बाहर घूमण जावांगे माँ। बाहर घूमण जाओगे? हाँ, या तो बड़ी अच्छी बात। कड़ै कड़ै घूम के आओगे? इब न्यू तो कोनी बेरा कित कित लेके जाऊंगी। हाँ। सासू का फोन आया था। एक तो बेटी गर्मी है, शिमला भी जोड़े ठंड सै। ए माँ, इब तू इसी राजी होगी, अर जब हमने घूमण की कही जब छोह में होगी। शिकल है घूमण आली, हैं? घर का ब्योंत भी देखणा पड़ै है। अर तू अपणा बटेऊ की रीस करेगा, वो तो पीसां आला है अर सदा ए बाहर रह्या, तू क्यों जला भाई? तो माँ, हम के किसे कन पैसे मांगां, तेरे कन मांगां, किस कन मांगां? मैं मेरे खर्चे पे जाऊं, चल जावांगे हम। भाई, देख ले। मेरा सर किसा हो, मैंने कुछ कही है? माँ की तेरी लड़ाई मेरे ऊपर क्यों डाला है भाई? और मैं क्यों दूंगी बता? तो तू कहण जोगी कोनी माँ नै अक माँ ये भी चल जावांगे, न्यू कही है तन्ने? भाई, घर के काम कर ल्यो। तन्ने मेरे तै बताई है? मन्ने थारी बात का ही नहीं बेरा, तो मैं किस तरियां के कह दूंगी? इब बेरा पाट गया, कर दे सिफारिश माँ के आगे। तो चले जाइयो, इसी क्या आफत आगी जो आज जाणा जरूरी सै? आज जाण की ना कहंदा, मैं तो न्यू कहूं था माँ, दो चार दिन में चल जावां रे। दो चार दिन में भी कोन जाणा, के ल्याओगे? खामखां के खर्चे हैं। इसकी शिकल देखी हुआ बाहर घूमण जोगी के? हाँ, माँ। खेत में काम कर ल्यो। या के ल्याओगी फिर, न्यू बता दे। लो, तुम इसकी रीस करोगे के? कुलदीप, तेरे दिमाग में फतूर है के? खेत का काम और कोए करणा होगा? खेत का भी हमें करांगे, डांगरां का भी हमें करांगे, घर का भी हमें करांगे, लेकिन टेम हो माँ हर एक काम का। हाँ, भेज दे दो चार दिन, कास मिट जाएगी यार। रहण दे, कास क्यों मिट जाएगी? घर के काम कौन करेगा? हैं? अर तू तो सदा बाहर घूमी, आड़े भी न्यू टूरां पे बिक जांदी, अर ये बटेऊ ले जा है। हैं? ये तो जळे हैं लोग लुगाई। हाँ, तो जळां, हम हमारी खुशी में कदे खुश होए तू? भाई, कदे कोनी होए। तो चुप हो जा। कर्मां की बात हो वैसे। ए, के नाम है पूजा, ये तेरी पैंट बुरशट ल्या रही, ये ले जा रही, इसे दो एक और दुआ ल्याऊंगी, तन्ने इसे पहरेगी तू, बाहर तो इसे पहरे। हाँ, या पहरेगी तो मैं भी मेरी बहू तै आज दो जोड़ी जींस की दुआ के ल्याऊंगा। धर दूंगी, कदे न्यू करदा होनी। ए माँ। दुआ के ल्याऊंगा, बड़ा उतरो चौधरी। मैं तो ना भाई, इस छोरी ने तू मिट्ठी बोलै ना, इसे ढाळ बहू ने रख ना, तो अब इतनी इज्जत और सेवा करे माँ। थारी कास ए नहीं मिटदी भाई। लक्षण माड़े हैं, बोल तो पड़ो, लक्षण माड़े उसके। न्यू कुआं का लायक कोनी हुआ। वाह, किते ना तेरा उठ के भर दी माँ। खा जाऊं, टांग पटांग लेके मार दूं। बोलने लग रहा सै। हाँ? देख ले, यो कोनी बोला, बहू बोला इसमें, वाह सिखाओ। हाँ, वाह सिखाओ माँ। सिखाओगी वाह। तू ए समझाइए माँ। अरे, समझाइए। क्यों? माँ बावली है? ए माँ, क्यों माथा मारा करे? मैं न्यू कहूँ बेटी, बिक जिए, ले जिए बटेऊ नै, सारा घूम के आइयो। मैं तो न्यू कहूँ जहाज में जाइयो। वो तो ठीक सै, हाँ। भेज दे दो चार दिन इन्हें भी हांडा। ए, छोड़, इन्हें तो मैं आप संभाल लूंगी, तू इनकी टेंशन ना लिए। और मेरे खातिर ले आइए किमे दूसरे देश तै चीज, मैं भी कह रही हूँ। आ जा फिर, कर दे मेरी तैयारी। चल, हाँ। धूप में आड़ै क्यों खड़े हो गए? नीचे कुलदीप था, उसके गेल बात कर लेंदे। अरे बावली, तन्नै बेरा भी नहीं के मैं सारा कुणबे तै मिल आया, पर तू ए कोनी दिखी। फिर मैं ऊपर हो गया, ऊपर आ गया। वो माँ अर मैं दुकान पे चले गए थे, कपड़े लेकर। हाँ, तू भी घरां डटे है। तो फिर आण लाग रहे थे, आपने ना कही थी तैयारी करे पाइए, मेरे में गलती काढण लाग रहे हो। तैयारी, इतने दिन हो गए छोड़ी तन्नै घरां, तेरे पे तैयारी ना हुई थी? तो सूट साट तो सिमाए कोनी, तो सिले सिलाए कपड़े लेके आई हूँ, ताजी लेके आई हूँ। जब तेरे ती सिले सिलाए दुआन लाग रहा, इनका खर्चा करवाना जरूरी है। तो फिर और भी लूंगी, न्यू तो बाहर चलांगे तो उनमें के काम चल रहा है, दो जोड़ी दुआ के ले आई माँ। हाँ, मतलब आड़ै भी डाका और उड़ै भी डाका है। उड़ै आली तो चाल जा, पर ये गरीब आदमी है, इनका तो लखा ले थोड़ी बहुत। तो दो जोड़ी ले आई हूँ। अच्छा, दो ही ले आई। देखो, ये आप मन्नै दुआ दिया, एक पहर के चालूंगी, फिर आप इस तरह सेम डे तो पहुंचा कोनी, फिर चेंज करूंगी। मन्नै पांच छह ड्रेस और चाहिए बे तो। कित जाण की तैयारी है तेरी? अच्छा, न्यू बहकाओ ना, आपने कही थी फोन पे घुमाण लेके चलूंगा, मम्मी ते बात हुई थी। मूवी दिखाने की बात हुई थी, घुमाने नहीं, झूठ ना बोले, छात पे तो फेंक दूंगी। चल कोई ना, घुमा ल्याऊंगा। हाँ, ये ठीक है। मतलब, न्यू नहीं है, थारा बटेऊ आ रहा है, तो किमे खाण पीण की बूझ ल्या। तो मैं थोड़ी ना पूछूंगी आड़ै खाण पीण की, माँ और भाभी आप बणा दे देंगी। हैं? खाण पीण की। थारे घर में जाऊं जब तू पूछा करे मेरे ती। तेरा गैल लाग के काम कराऊं, स्याणी मत बने। तो और आप नहीं करवाओगे तो और कौन करवाओगे? इतना काम मेरे पे हुआ है के? तेरे पे के कदे काम बण्या है? सारा मैं तो करवाण लाग रहा हूँ। लुगाई तो तेरी, काम कराण पड़ोसी आवेंगी। शुक्र है तेरी चालती कोना, जब तेरी चालती हो तो जापा भी मेरे पे कढवावै। और के, आदमी के जामदे कोनी, आजकल तो ऐसा एक जमाना आ रहा है। और मैं ऊपर आ गया, मैं थोड़ा देखूं बैठक में। ए माँ, मैं ऊपर आ गया था। हाँ, फिर जाण दे कोनी, वो आ रोज आएगी। इसने कहूँ थी माँ, कड़ा ऊपर खड़ा हो गया। टिकट करा राखी के, मैं भूल गई थी, जहाज की के रेल की, कद की है बेटा? ए माँ, गाड़ी में घूम के आवांगे। गाड़ी में कड़ै घूमण में मजा आवे है। गाड़ी में परेशान हो जाओगे, हाँ? ए माँ, रुकदे जावांगे, जड़ै जी करेगा उड़ै खा पी लेंगे, जड़ै जी करेगा उड़ै चक्कर में जल्दी भागना पड़ेगा। ठीक है, गाड़ी में जी करे। गाड़ी तो मन की आपका जी और फिर उड़ै भी पैदल कोन चालना पड़ेगा आगे जाकर। हाँ, यो आइडिया सही, मैं तो सोची माँ की देव ना पैदल घसीट और मन्नै। हाँ। के नाम है अमित? सारी दुनिया घुमा के दिखा के ल्याई मेरी बेटी नै। एक हमारा तो लाडो कोडो। ए माँ, सारा घुमा दी, फिर भी इसका मन कोन डट रहा है। ये भी या न्यू कह मन्नै लेह लद्दाख ले चाल, बता। तो फिर ले जा, कमी के है? या खबर तू ले जा कोनी। और मन्नै तो तू इस तै भी प्यारा है अमित, मैं न्यू कहूँ जमाई हो तो इसा इसा हो। ए माँ, थारा आशीर्वाद है। हैं? मेरा तो आशीर्वाद के बेटा, तेरे माँ बाप के संस्कार दिएड़े हैं। अब जो तू हमने पाया मेरी बेटी नै, हैं? मैं तो न्यू कहूँ, ए भगवान, हम तो गंगा नहाए होगे नी आजकल। ए हे, हे। हंसी तो देख ले भाई इसकी। सही कहूँ हूँ, लाखां में एक है। घणा सराहवै ना इसनै। क्यों? सराहण जोगा है, बिना सराहणिए नै मैं कोनी सराहूं। कुलदीप नै कोनी सराहंदी, मेरा जाम्योड़ा है। और बेअकला है जमा। घणा सुथरा मेरा भाई इसतै तो। सुथरा गाय लगा के बना है। तेरी बेटी पै ना मेरी बड़ाई फबदी कोनी। और मेरी मेरी होंदी रहो बस। कोई ना। मेरी बेटी के गेले तेरी बड़ाई करूँ हूँ, नी म्हारा के लागे था। ए माँ, सही बात। या भी बस कोनी, न्यू ले ले ले, हैं? और हूँ देख, सारी फैमिली थारी जमा एक नंबर की है। तेरी माँ भी सही, तेरा बाबू भी सही। नी सासू को कह दे, हाँ, यो कोन खाण दे, वो कोन खाण दे, फलाने जगह कोन ना माँ, मेरी सासू तो माँ ते बढ़िया मिल रही है। तेरी सासू भी जद तो बात तो तेरी याद ना आंदी है। माँ, टेंशन ना लिया करो तुम, कति दुखी नहीं पाण द्यां। और मैं रहा जद तो बता टेंशन लेने की जरूरत है के? सोचे कोनी। देख ले माँ, टेंशन मेरे तो है कोनी, इसकै रहो, मैं तो फूल दिया हूँ, अरे ना देख। इसी कोई बात कोनी बेटी, मैं तन्नै कहूँ, हे भगवान, थाम न्यू ए हंसदे खेलदे रहो। ना फिर, मेरी सासू मन्नै कोनी कहा, अगर इस पर डांट पड़ा है, ज्यादा सुख दावे हो। जिस माँ के बेटा बेटी सुखी हो ना, उसका जलम सुखी। सही बात है। और जब थामे भी दुखी हो जाओ, तो माँ बाप तो फिर आप पे दुखी। मैं नूर कहते जांदे फोन, नीचे, जांदे फोन दूसरा दुआ दिए फूट। हाँ, ले लिए, मेरे पे दो है, एक ले लिए। ना, नया लूंगी। आजा माँ। हेलो, और भी बैठे हैं, एक गाड़ी ब्रेक ला ले थोड़े हैं। क्या था? सारा दिन न्यू रहा है, के डांड रहा है? डांड रहा है, काम गई थी, के था? तू काम जा है ना? हाँ। उनका तो बेरा लाग लिया मन्नै, तू के काम जा है? के बात है? तेरा कहने का मतलब के है? काकी रामरती मिली थी। हाँ। यार लखी, ये भी ये कर्म करोगे के रे? थारे तै या उम्मीद तो कोन थी। के कह दिया ना भाई रोई नै, के बका दिया? न्यू कह थी वा कुलदीप की माँ, बोला, बहू की छोरा की इतनी काट करण लाग रही और छोरी की जमाई की इतनी बड़ाई करण लाग रही। फिर जिसे है उसा तो कहा जावैगा, इसमें के माड़ा कह दिया? रुक जा। हाँ? घर की बात गाम में प्रचार नहीं करया करते। ओ, न्यू तो बहू के लिछणा किसे नै बेरा ए कोनी। मन्नै कह दिया तो मैं माड़ी लागी। एक बात बताऊं? हाँ। लक्षणा में कोई कमी कोनी। लुगाई लक्षणा में तो तेरा में कमी है। और बुढ़ापा में रोटी ये छोरा बहू देंगे, चाहे अच्छे सै अर चाहे भुंडे सै। जरूरी कोनी बेटा बहू रोटी देवे, छोरी जमाई भी दे सकै है। रे बेहूदी, या एक कसर रह रही है, यो बट्टा भी लगवाओगे के? अरे हमारा को बाप दादा के छोरियां जाके टूक खाए भी थे, जो तू खागी जाके? मेरी बात सुणे, किसे का बेटे ना होवे, बेटी ए बेटी होवे, तो रोटी कौन देवेगा? लठ फसीला को मोल कोनी होंदा, वो आठ की बात हो सै। अरे तेरे तो बेटा भी सै, बहू भी सै, पर तू ही किसे कर्मा के लायक कोनी। बड़ा पहलड़ा जमाना में बैठा है, इसा है बेटा, इसी है बेटी, एक समान है आजकल। बेटा बेटी एक समान है। हाँ। मैं भी मानू हूँ। हाँ। नाटदा कोनी इस बात नै, पर तेरे की तरियां न्यू कोनी होया करे अक बेटा का होंदी जाके छोरी जमाई आ बैठ जांगे उड़ै राम कुत्ते सा। मन्नै कह दिया तो बिगड़ गई। यार इनके लिच्छण है, जो कोई ये न्यू करेंगे, तो मैं तो रहंदी भी कोनी इनका धोरै। एक बताऊं, लक्षण तो तेरे माड़े सै, पर करके तो तू आवा गाम में बेहूदी। मन्नै तो इस बहू का मुंह में जबान भी कोन देखी सै। आज तो इतनी ना सुणी, एक थारी बहू अड़े खड़ी थी। रहण दे, रहण दे। तू तो बैठक में अर खेत में अर नोरा में रह, मैं रहूं भीतर, मन्नै बेरा है सीख सै। छोरी देखण आई तन्नै घूमण, अर तू छोरा बहू नै नाटगी। क्यों, तेरी क्या हिम्मत थी? मन्नै क्यों खिंदा दी घूमण नै? बटेऊ ले गया, बटेऊ के रपिए, हाँ? अरे मैं खिंदाऊंगा इस छोरा बहू नै, तू नाट के दिखाइए। तू खिंदाओगा? क्यों खिंदाओगा? हाँ? आपणे कड़े घूमण जाओगे, मैं जाण को दियो, 1.5 लाख तो तू भेज के देखिए। मैं खिंदाऊंगा और तू नाट के देखिए। मैं जाणे को तू रहेगी फिर। हाँ, मैं रहूंगी। हाँ? हाँ? तेरी चाल लगी घर में। हाँ, इनके घूमण, खेत में काम कर ले, घरा कर ले। ना कहंदी, कहंदी लुगाई इतने रुपये। सर पे बैठ गई, कमा लेगा, बतेरी उम्र पड़ी सै, हैं, खेलण खाण के दिन सै बालकां के। अब तो घूमण बिना के जी सूख रहा है इनका, ये तो बड़े घरां के चोचले हैं, बटेऊ पै तो रुपये गणे हैं। और ठीक सै अपनी ये बेटी नै हाथां पर राखे, सुकरत नै तो खुश होना चाहिए। अरे तो तेरी बेटी नै कोई हाथां पर राखे, तू भी किसी की बेटी नै हाथां पर रख ले, उसकी कदर कर ले, या तो मैं तन्नै कहूं सूं। देख स्याणा, किम्मे कह, मेरी बेटी बरगी या है कोनी, मेरी बेटी की कुछ नहीं रीस कर सकदी है। एक बात बता, तन्नै जमाई अर बेटी तो प्यारी और बहू पराई, हैं? सही प्यारे, हैं? जमाई अर बेटी तो सही प्यारे। जो बुढ़ापे का सहारा है ना, वो तो तन्नै खारे लागण लाग रहे हैं। अरे, या दुनिया तुरंगी है, अपने इस पर्दे नै तार ले, और बेटियां तो किसी की पार नहीं पड़ा करती, छोरे बहुआं तै पार पड़ेगी। उसे पेट में तो बेटी लिकड़ी थी, उसे में तो बेटा है। और मेरी बात सुन ले, बेटी धोखा दे देगी, बेटे लात मार देंगे, बेटियां का कारण तो बूढ़े आश्रमां में बैठे हैं। एक बात बताऊं तन्नै, जिस छोरे जमाई पे तू मुंह धो रही है ना, अर उनका सहारा लेगी ना, लोग गाल देंगे तन्नै, जिनका आगे तू आज जाके बड़ाई करके आवा है। क्यों देंगे गाल? ना तो मन्नै कदे इसी बात कही और ना कहूं। गाल तो तन्नै इब भी दे हैं, इब इतना सै, तन्नै मुंह पे ना कहंदे, तेरे पीठ पाछे गाल दी ही। पाछे तो कुत्ते भौंक्या करे हैं, मेरे मुंह पे कह के दिखाओ, मानस हो चाहे लुगाई, पैर के नहीं सुखाई दीजिए। आगी समझ में? तन्नै, इंसान वो होया करे जो पीठ पाछे लोग बड़ाई करे, वो होया करे अच्छे कर्म, और तेरे बुरे कर्म सै ये। बताऊंगे तेरे। मानस वो होया करे जो मुंह पे कह दे, पीठ पाछे तो लोग चुगली करया करे हैं, हैं? हाँ, बुरे की चुगली करया करे, अच्छे की बड़ाई भी करे है। तेरा कहने का मतलब लिया है कि हाँ, माँ बेटी माड़ी, हाँ, जमाई भी माड़ा, तो हमें तीन अच्छे हो, तू और बहू छोरा, हैं? बहू की तो आज भी बड़ाई सै, हाँ, पीठ पाछे इस, या कौन से उनका घी का है? रहने दे, रहने दे, इसे तू, इसे बहू या, हैं? नाट राजी है, और छोरा हाँ, तो जाण कोन दूं मैं 1.5 लाख का। तू जा, तेरा काम कर ले, तन्नै बूझा कौन का भेजूंगा जिद। बता, या लाछा बनी पाएगी कि मैं ना कही तो सर पे बैठ गई जमा। ले, रोज की 10-10 रुपया ही मेरे ते ना हो, पूरी पैकेट ही ले आया मैं तो। पर तू बताओ, ये पैकेट खोल के रखा है? अरे खा के देखी थी मैंने, किसा टेस्ट है। एक तो वा दाल थी चना की, एक या थी, फिर या बढ़िया लगी तो या ले आया। सही है ना? सही है। इसमें है ना गिरी घणी है और ये मैंने बहुत अच्छा लगा। हाँ, गिरी लागे है इसमें ना, प्याज और टमाटर काट के और ऊपर का नींबू निचोड़ के फिर खाइए, कितना टेस्ट लगेगी। ये ट्रेन में बेचणी आया करें ना, वो कोनी बणना मन्ने। फोन कर जिसी बना के दो। तो मैं कद कहूँ? ठीक सै, मेरा पंडा गया छूट, ला दी, दो चार दिन चला लिए काम, इब मन्ने लाण की ना कहिए। दो चार दिन में सारे खा लूंगी, तो मन्ने बेरा फट भाजेगा, फिर तू कहेगा कि हाँ, किम्मे ल्या के दे दो, उसने खा जाए। या तो कोई बड्डी अमानत कोनी, 70 रुपया ही पैकेट आई है। कोई ना, रोज ल्या दिया करूँ। दस्त भी लगा देगी, पूरी पैकेट एक के दिन में ना खाइए। के की तो है? कड़ तै आई है? मैं लेके आया हूँ। माँ, नमकीन तो है। नमकीन हमने दिखा है, किस खातर आई है? माँ, खाण खातर लाया सारे। खड़ी हो, खड़ी हो। तू भी खा ले। खड़ी हो। दादस बनका कुकर बैठी है। अरे जमा शर्म तार के धर दी। न्यू गुच्छा ने डाल, न्यू ढूंढ मसाला। ए भाई रोइयो, तू तो काम छोड़ के गैल गैल चटोरी भी है। माँ, बस ते मेरा मैं खाण पीण की चीजां की ब्याह। क्यों? बालक सै, हाँ? तेरा आग लाग रही खाण की, रोटियां तै पेट भरेगा, ये अड़ंगे खाण तै पेट कोनी भरता, तो ढूंढ उजड़ेगा। माँ, अड़ंगा कोनी, बेसन की भुजिया है, अर 10-20 रुपया तै ढूंढ उजड़ेगा ना, तो फिर बसै भी कोनी। अरे बेहुदा, न्यू कह्या करे हैं, बूंद बूंद तै घड़ा भरे, अर उजाड़न को ना लुगाई तो सुई गेले भी उजाड़ दे, अर तू इसने खुआ ल्या ल्या के भुजिया, ये पैकेट थोड़े के कोनी आंदे, मन्ने बेरा है। माँ, तन्ने सारी हाण न्यू क्यां तै लागे जा के हम ढूंढ ने उजाड़न लाग रहे हैं। मैं भी काम करूँ हूँ, अर जिसा सै उसा घर का या भी करे है। हाँ, बस ए कमाई घर का ए करो, बाहर तै तो नहीं कमा के ल्याते। तो माँ, घणी ए बड्डी उम्र पड़ी है, बाहर तै भी कमा लेंगे। मेरे मरे पाछे कमाओगे, इतना तो म्हारी छाती पे खाओ, मैं के देखण आऊंगी फिर? हाँ, लुगाई है ना, काम करके सूट सीम ले, कोई ब्यूटी पार्लर में सीख आवे किमे, अर तेरे बरगा भी भतेरे काम करे, कोई कंपनी में लाग जे, कोई घरां वो रेहड़ियां धर के बैठ जे, कमाई के साधन तो घणे। माँ, इब कौन सी उम्र हो गई और कौन से बूढ़े हो गए हम, सारी उम्र कमावांगे। इब टेम है, टेम पे खा लेण दिया कर किमे बात ना। खा लेण दिया कर, इसका मतलब तू इन्हें दुकान की चीज ले लेके खुआओगा, मैं देखे जाऊंगी। माँ, कदे खाण पीण तै किसे का टोटा आया है? हाँ, खाण पीण तै टोटा कोनी आया करता। डेगची में तो लोगां के घर उजड़ जे है, तू खाण पीण की बात करे है। माँ, ना तेरी जात दे, काल क्या उड़ी, के तो सुणन लाग रही, के आपके घर ने बताओ। क्या है? जात देण में क्या है? हाँ, रोटी कोनी मिलती इसने। माँ, वे घर भी उनने के उजड़े हैं, जिनकी तेरे घर नीत खराब हो है। माँ, मारूंगी लत्ता, क्या कह के गई है? सही कहो माँ, जिसी बोल रहा है उसी सुन लेगी, मेरी क्या गलती है, क्यों? वो तो बचगी, तो कौन बचेगा? मैं जिसी बोलूं सुन लूंगी, क्यों सुन लूंगी मैं? हाँ माँ। तो भाई सिर पर ना बिठावे इसने। मैं तो कोनी सिर पे बिठाया, ना अगले सिर पे बैठ दी, लेकिन तेरी नीत ने सुधार ले। पलाट में घिया लाग जा, काचरी लाग जा, उनने भी दुकान पे बेचा हो, इसी भी होया करे कोई लुगाई। तो फिर के करूं? घर भी तो चलाना है, तू तो कमाता नहीं, तू तो इन्हें गिटाए जावे है, हैं? मैं लगाऊंगी, हाथ ना ला दी इसका। ए माँ, खा लेण दे। चल, जा, बहू का गुलाम, बहू का चमचा, हैं? कदे म्हारे खातर भी चीज लिया, छोरी खातर चीज लिया कर रख दे। तो सारे खातर आओ, घर में चीज आओ, हम कोनी बोल सारे तो जताऊंदी, मेरा हाथ में लिया के देता, मैं तो हमने बांट के देती, तू तो लुकमा ले आया, राणे बैठ के खाना। ये तो ऊपर जाके मन मेरा पटिया, नहीं हुआ के मन बताओ थी। हाँ, वा क्या बताओ थी? अरे के मेरा रात में के लिया के खुआना होगा, मैं ही पाछा तेरी चोरी पकड़िया करूंगी। ओड भी चीज कोनी खाओ बिना बट्टे। हाँ, ना ओड भी चीज कोनी खाओ, हमने देख ली, सफाई लाता रह, घणी चटोरी बना रखी है तने। करे इब कुकर मुंह ना, ई पाछा ना ले लिए, जब मेरा जमेड़ा हो तो। एक काम कर दे ना माँ, जहर दे दे इसने भी, मेरे ती भी। तेरा ही पंडा छूट जाएगा और म्हारा भी। 24 घंटा की कड़े होगी घर में। देख, किसे चोरी चोरी चले आओ। के कहना? ले, की गया नहीं, करते रह गए थे। मन कहूँ, तेरे खातर एक सरप्राइज है। अच्छा, के सरप्राइज है? पहला परे ने मुंह कर और आंख मीच ले। पहले बता दो ना। मन्ने कह दिया आंख मीच ले। चल ठीक है, खोल लूं? ना। ईब खोल। अच्छा जी। किसा ये लगा? तो बहुत सुंदर है। पसंद आया ना? बहुत ज्यादा। तो नू हंसदी रह कर, मैं तने हंसदी देख के बड़ा खुश हूँ। किसी बात करो जी, आप इतने खुश राखो तो हंसदी रहूंगी ना, और उदास किस तरह रह सकूं? इब तो अगर सीरियस मैटर हो ना तो भी मन्ने रोना कोनी आवे। हट बावली, मेरे होंदे हंसदी भी रोगी तो फिर मेरा जीना के? चल ठीक है, मैं माँ धोरे फोन करके बताऊंगी कि आप मेरे लिए लेके, बहुत ही सुंदर है वो तो। हाँ, माँ ते बताओगी? और के, माँ बहुत खुश हो जाओगी ये बात सुन के ना। फिर माँ नू कहोगी, अगर मेरे खातर किमे ना ल्याया जब। यार किसी बात करे है, माँ क्यों कहोगी या बात? चल, और आपां चालांगे जब माँ खातर कोई अच्छा गिफ्ट ले चालांगे। कोई ना, नू बता दे के लेणा के है, ठीक है, वो ही ले आऊंगा। ठीक है जी। अरे एक काम कर, मेरे खातर रोटी पाणी ले आ, भूख लग रही है। ये खोलां ने भी खून खा लिए, कदे बीमार और कदे क्याम है। इबका तो ब्याहन्दी बेचांगे, कति छका लिए जमा जमा। ओह। क्यों हो गया इसे माया माँ, क्यां तै राजी हो रही है, बोलती ए कोनी। तन्ने राजी होई भी कोनी सुहाई, हैं? माथो में सळो तो कोनी टिका, तो राजी हो रही हूँ तो कोनी तन्ने अच्छी लागू, कुकर राजी है तू? बेरा ना घर में राजी रहेगी, जिद या मुंह बनाए रहेगी, और घर में किमे चिंता की बात हो, जिद या राजी होई हांडी जागी, तेरा नहीं बेरा लाग्या लुगाई। तन्ने क्या चिंता हो रही है? अब डाक बीमार हो रही, आज फेर कोचर दी ने। फेर डॉक्टर के ले जांदा, इसमें के रुसण की बात थी? तन्ने के बेरा सै? हाँ। कोई डॉक्टर के मैं ले गया सूं, कोई ले आया सूं। तन्ने तो अपने बस मस्ती मगन रहना, चलो ठीक सै। ये भी बहू गैल न्यू बना के राजी राजी रह लेगी ना, तो भी बढ़िया है सै। बहू का कड़ा उस होनी का नाम लेवा है, बहू की और मेरी बहू गेला बनाऊंगी मैं, उसी सत्यानाशण गेला। सात जन्म भी नहीं, तू इब की बात करे है, मैं फुट्टी आंख नहीं सुहांदी मन्ने। ले भाई, बटोड़ा में तो गोसे लिकड़े, ठीक है, वो है काम है तेरा भी। ये थोबड़ा में तो मान ले, सासू बहू की राजी रप्पा बात होई होगी, ज्यादा खुश हो रही होगी, फिर क्या खातर लाडू से बांटना हो रही है? मेरी बेटी का फोन आया था, छोरी का फोन आया था। ना तेरी है बेटी, म्हारी तो किमे लागदी ना, म्हारी तो दुश्मन सै। तो तू उसने झिड़के जा रहा है, इतना अच्छी तो कोनी लगती वा। अच्छा, के खुशी हो रही उनका, न्यू तो बता दे। खुशी की हो रही है, खुशी की तो सुन ले। एक राणी हार करवा दिया उठे उनकी छोरी का, और कोई ये लाख का कहो थी माँ बण्या है। और पांचों आंगलियां, पहली तो दो इसमें थी गुट्ठी, दो इसमें, ये पांचों आंगलियां की गुट्ठी करवा दी उन्होंने, माँ तो माँ राणी बरगी लागू मैं तो। सही है, करा था ना, छोरी घर का। कुलदीप आले फोन पर भेजे उसने फोटो, वो देखूंगी फिर। न्यू कहती, माँ, मन्ने फोटो भेज दिए कुलदीप आले पर, फिर देखी तो, राणी मेरे में कोई कसर कोनी, ओड़े घूमण गए थे, ओड़े के सारे फोटो भेज रखे। औरां ने देख देख राजी हो रही है, अपने बालकां ने तो घूमण जाण मत दिए। वो छोरी खातर तो इतनी बेरा ना जान देते हैं, अरे बहू ने तेरी आंगली पर नहीं मूतता है। और किसने कहा तू? पड़ोसियां की हो वा, अक गेले तो ल्याई थी, मेरी अपनी है, आगी समझ में? कुलदीप तै भी अच्छी लागे। या तो दिखा है मन्ने, छोरा तो अच्छा कोनी लागता तन्ने, छोरा ही अच्छा लागे तो ढूंढ सुथरी ढाल नहीं बस जा, और इसकी कलेश खत्म नहीं हो जा। मैंने वो छोरा मन्ने घणा ए अच्छा लाग्या करता, जम्मा ए अच्छा लाग्या करता। जिस दिन तै ब्याह है ना, बहू का चमचा हो गया, बहू का गुलाम हो गया, मन्ने तो दिल का नहीं लगता यो। कितना बहू का चमचा हो रहा, तेरे मन में फर्क हो रहा है यो। हाँ, तन्ने के बताऊं, एक दो बार तमने चोरी की चीज ले लिया, खुआवा लिफाफे, जिस घर मार लाई जाओ, घर कोनी बस्या करे। हाँ, तेरी बेटी ने तो जमाई लाखां के हाँ? तू बनवा दे, उसका बस जाएगा। और म्हारे के बालक ने हम खाने की चीज ले दे तो भी उजड़ गया है। हाँ, खाया किसने दिखा, पैरा दिखा, ओढ़ा दिखा, हाँ? खाया और गोबर करया। सारी हाण क्यों राड़ करा? एक बात बताऊं तन्ने, ये गात में के पड़ जाएगा ना, तो गात तो बालक का बेरा लग जाएगा, घर का धणी है। मैं के कोनी, घी रहा, दूध रहा, चूरमा कर लियो, हलवा कर ली, लिफाफे लेने की किसने कहा था? किसे ने खाण देगी जिब ना, जिब बात बना, खाण तो कोन दे किसे ने, सब में ताला भीतर रखा अगली। अगर बाहर की चीज खा भी ली बालक ने, तो कौन सी बिजली पड़ गई, म्हारे बालक हम नहीं खा सके। दुकान में बिठाया, खाए जाओगी, बाजार में ले जा, खुआ लिया कर गोलगप्पे, चाउमीन, समोसे, कौन नाटा है? अरे इसी किस्मत की चमर बहू की, ये चीज खागी। अम्मा, उस बिंदोला वाली बोरी का तो ताला ना लगाओ, तू जुकर घी का लगाओ। ओ भाई। चुप हो जा, तने के बेरा? किसने समझाण लाग रहा तू, हैं? भैंस का आगे बीन बजाण तै कोई फायदा कोनी हुंदा। क्या? उसने कोनी बेरा हुंदा, अकेला रहा चल रहा है। मैं न्यू कहूं तो सीधा माथा पर पड़या करे, मतलब मैं ऐसा लागू हूँ। हैं? इस घर का बारे में सोचूं मैं। तेरा डांगर भी अच्छे तेरे ते। हाँ। जानवर भी वफादार पा जा। के खो दिया, हमने नू बता दे। हाँ? हाँ। कदे तो उसने मत बोल लिया कर। क्या तो भाई, के तारा गोली मार दी, के लठ ठा लिया, कहंदी भूंडी लागू मर ज्यूं, फेर ले बापू बेटा तेरी बहू। हाँ? अभी कौन चाहवा तू मर जा। इन तेरा कौन सी कुहाड़ी मार रखी जो इनके ऊपर तू इतनी बड़न लाग रही? सुथरे कोन बोलते, सुथरे काम कोन करते। मामा, ले तेरे पास। रख ले, बहू के दाब दिए तू तो पैर है। अरे मेरा हाँ। भाई, बापू ने क्या बता, बापू ने तो सारी उम्र का काट दी, इस गैल लठा लठ होगी। मैं घर आनी हो ना, तो तम बहू का अगर लत्ते भी धो दो, पोछा भी ला दो, हैं? के बिराने वाला का गला जा, मारे घर की लक्ष्मी है। ओहो, फिर छोरी पे क्यां तै जलो? तन्ने तो खुश होणा चाहिए, तेरी बेटी इतनी राजी रहवै, इतना सुथरे राखै, बड़ा घर में ब्याह राखी। तो माँ, तू भी तो राख ले, तेरे भी तो बहू आ रही है, या भी तो इस घर की बहू होगी। तो इसमें के दुख सै, हैं? 24 घंटे तक तो तेरी बेटी बेटी दिखै बस। ना, या के इसने के नरेगा पे भेजां हां, के दिहाड़ी पे भेजां हां, घरां रहवै है? एक बात बताऊं तन्ने? छोड़ दी तो। जिन लछणी तन्ने वा छोरी चला रखी ना, भरया कुआ भी सिमट जाया करे। नरेगा में बहू तो कोन्या, पर वा छोरी जरूर जाण लाग जाएगी। जमा भी कोन जावे, बाबू बेटा कितना जोर लाइयो, जमा भी कोन जावे। भाग, मेरी छोरी कर्म आली है। बड़ी तगड़ी कर्म आली तेरी छोरी तो। ओ भाई जा, क्यों बहस कर रहा? वो भैंस का घर है, वो थोड़ा घर है, गिर के देखो, खा लियो दूब तो ठीक सै ना, पानी पूरा गोलियां देंगे। हाँ, ये बात बहू ने बता दिए, हैं? बता दिए उसने। उसका चमचा तो है तो एक बात नहीं पचदी, सारी उसका गप होगा। रुक जाएगी। उस छोरी ने तू घरे नहीं बिठा लेगी, नहीं तो तेरे मन में शांति। ओ भाई, तू छोड़, अर बाणिए का है, आगे चला जाइए दुकान में, 1 किलो गुड़ लिए, थोड़ा मीठा सोडा लिए। क्या करेगा? भैंस ने जाएंगे, बीमार हो रही, डॉक्टर ने बताया सै। हाँ, उधार करवा के आने के बाबू। हाँ, मेरा नाम ले दिए। तन्ने तो बेरा ना घर में। मैं ये बाबा चीज लेनी, फालतू नहीं लिया है। घर में कौन मरे सै, कौन जीवे, तन्ने तो बेटी दिखा बस। बेटी का न्यू हो गया, बेटी का न्यू हो गया, यो घर सै उजड़ना हो रहा सै। मन्ने सारा बेरा है, मेरा होते तो जमा कोनी उजड़न दूं, मेरा मरया पाछे बेशक उजड़े। जा, के मैं करा वो कर ले, मेरा खोपड़ा ना खा। तू पहले ही दिमाग खराब हो रहा है। सिंगरा पर बैठा है, नया कुर्ता कुकर पहरा था ना, पुराने का क्या हो गया? के बात है? हाँ? लतड़े भी कोन पहरण देगे? लतड़े तो गाम में मिले का है, लतड़े ना तन्ने कौन मुका उगाड़ा फिर ले। मैं लगा पड़या कुर्ता, दूरिया कोनी। फिर तो है नहीं तेरी बहू ना टेम पे। अभी बिजली कोन थी, तेरा बेरा कोनी काला दिया की जी, तो तार टूट रहे। मेरा सदाए मन्ना मशीन के लतो है, सदाए ना थापी के लड़, ब्रश मार मार तो है। दुआ ले, चुकर चुचकी मेल ले हुआ। फिर धो देगी वे, कौन सी लेट होगी? हाँ, ले ये भी पहरण खातर समा रखे हुए, गाम का मीणा जा नहीं, न्यू इन पहरे नहीं। यो गाम का मीणा का काट दिए। हाँ, काट दी और धरे तो। वह पहर लियो गाम का मीणे में। अगी सत के में घणा दी ताला है तेरा। तीन भरोटे ठास रख लिया की भी है ना, ऐसा शान सा दिखा दिया कि जुकर ये सारे साल बहुत रहेंगी। और ये भी किते ढंग की जगह पे ना गिरवाई गई। सारा टोह आया, बोल उरा लाग रही बड़ाई, टेम भी होया करे कोई, तड़के सांझी करया करे बड़ाई का काम, दोपहर में घामड़ा देख कितना पड़न लाग रहा है। टोह तो आया, मन्ने न्यू कही थी, थोड़े घणे ठासरे पड़वा दे, कम से कम आँच बालन का तो काम आ जाएंगे चूल्हे में। ये तीन भरोटी हैं, सारे साल काम चल जाएगा इनते? ओ नहीं भी सर रहने दा, और ले आऊंगा, खून ठा लगांगे मोटे मोटे, आरा मशीन पर तो उनके छोटे छोटे पीस करवा दूंगा। फिर उन आग बालन खातर ठासरे चाहिए कोन्या, फिर नरी पन्नी ढूंढती हांडी जाऊंगी। ठीक सै, तेरे तो ये काम लड़न का बहाना तन्ने और चाहिए गेल गेल। मैं लड़ू की थू, मन्ने तो रासर की बात कही थी, ना मानो तो मैं की करूं? तो रासर की फूस के फास के भूक्या गेल बाल दे आग। और फिर ये भी है ना, उत्सी कोन लगाई गई आग डोली के सारे, उरे लगाई है कि मींह पानी आओ तो भीजे जा, उत वा डोली की ओट हो जाए। इब्बे ठा के गेर के आऊं? ना, पाछे गेर दियो। बताओ, के काम था? काम के था? चाल घर ने। के बात होगी? दोनों जिदण लाग रे माँ अर बाबू। नई बात सै यार, रोज का काम हो रहा है उनका तो, मैं तो छक ली सुन सुन। तो रोज का काम हो रहा सै, रोज की कलह के अच्छी होगा? देख जोड़ भाई, तड़के, सांझी, दोपहर किसे टाइम कोन देखते अगले, ये बालकां ताई भूंडे हो रहे हैं। फिर उस कलह का न्यू तो ना बेरा वा सै किस बात पे, कदे उस कलह का बेरा पाट्या आज ती तमने? कलह तो उस्से दिन होण लगी थी इस घर में, जिस दिन तू आई थी। मैं तो किते ना इनका सींग मारती, न्यू लड़ेंगे बेफालतू में, तो मेरे बस के कोन्या। और तम तो बेफालतू की बात करो हो, किम्मे बात कोन्या। बाबू थोड़ी घणी मेर में बोल पड़े है और माँ सींगां माटी ठा ले है। माँ की सोच बताऊं के है? माँ नू सोचा है, अक इसने तो मेरा बेटा मुट्ठी में कर लिया और उसने इन बातां का ज्ञान ए कोनी। अरे बावली, ये टाइम बहुत बहुत पहले की बात होया करदी है। आज के इस मॉडर्न जमाना में ये चीज ना होंदी, लेकिन कुण समझाओ माँ ने, मैं समझा समझा के छिक लिया। न्यू बताओ मने, आज ताई कदे कोई किसे की मुट्ठी में होया है के? अर वाए बात है, अमित जी जीजी खातर करे हैं, वे तो म्हाने खूब अच्छे लागे हैं, बस तम मेरी खातर किमे ल्या दो हो, किमे अच्छा कर दो हो, तो ये बुरे लागो हो। मैं बुरा लागू, ठीक सै, कोई बात कोनी। इब तू नू बता, इन चीजां तै बाहर लिकड़न खातर के करना पड़े जो सॉल्यूशन का हल हो जा? न्यू कर ल्यो, थम है ना मेरी जात तै ना बूझ्या करो, मैं जियो चाहे मरो, सिर्फ माँ माँ ने याद रख्या करो। किसी बात करे यार, जब मैं तेरी ये देखभाल ना करूंगा और तेरे तै खाण पीण की ना बूझ सकूंगा, तो फिर एक पति पत्नी का रिश्ता है किसा होया? फिर या चीज तो माँ ने सोचनी चाहिए कि ठीक सै तेरा बेटा था, ये ब्याह थ्या दिया, बहू आ रही है, अगले अपना घर बार छोड़ के आ रही है, तो तेरा बेटा इसकी खातर ना करेगा तो और कौन करेगा? बल्कि है ना, माँ ने मैं समझानी चाहिए, एक बेटी, किसे चीज की जरूरत हो तू मन्ने बताया कर, पर ना, माँ तो उल्टी लेके पड़े है। आच्छे कह दो तो भी न्यू दिखूं मैं तो। हाँ, दिखेगी, उसने तो बस वो टिचकली करनी ना, बहाने टोहगी किमे किमे। टिचकली को ना करनी, सारे काकी ताई है ना, नू रुक्के मारे हैं। आए तेरी सासू है ना, तेरी तो खूब बुराई करे है और तेरी नणद की खूब बड़ाई करे है। नू बताओ, वा तो दूसरे घर जा रही है, नू ना सोचती कि आगत तो बेटे बहुआं ते सुधरेगी। इतना ही ज्ञान हो जमा नै तो ये बात के वा करे, हैं? लोगां की माँ सासू इतनी अच्छी ढाल तै बहुआं नै रखै, नरी बड़ाई कर कर की नू हाथां पर रखै, पर माँ ने तो झूठी बड़ाई भी कोनी करनी आ, झूठी के सच्ची ए कोनी करनी आ उसने तो। थमने के जुकर अच्छा लागे ना, नू कर लो, किमे करेगी वो कर लेगी। यो उठती 2 साल लिकड़ गई, बाकी जिंदगी लिकड़ जाएगी नू। तू सारी बातां छोड़, तू तेरला दिमाग तै बता, इन माँ नै सुधारण खातर करया के जावै? श्याणा, मन्ने कोनी बेरा, जो अपने बेटे और जमाई में भी फर्क कर दे ना, उस लुगाई का किसे ने कोनी बेरा पाट्या करे। नू तो सुनी थी कि बहू ती बेटी अच्छी लाग्या करे, पर तू तो जमाई ते भी जमाई अच्छा लाग्या तेरे ते। ठीक सै लाग्या तो, मैं जमा परेशान हो लिया हूँ, चल घर नै। किमे करो वो कर लियो, मैं थारी गैल हूँ, चलो आऊँ सूं। आऊँ सूं के थी? ये ठासरे गेर आऊँ परा नै, चाल पड़ो। सन न घेर लिए, तू चाल पड़ नै इब्बे। कती चाले कर राखे, वो आई हुई नै घेर आऊँ, है पहला घर नै चालूं, पाछे फेर आऊँ। हाँ, आज ये सांझ काल। कल का कहण लाग रहा हूँ, डिटेल भेज दो, डिटेल भेज दो, पर इन पर डिटेल ना भेजी जाती और फिर उनका एक काम टाइम पे पूरा ना करते। सुनोगे? हाँ, क्यों? के करण लाग रहे सो? अरे यार, कुछ ना, वो ऑफिस की डिटेल थी, वो देख रहा था, आई है कि ना आई। अच्छा, तो आज आप ड्यूटी भी नहीं गई, के बात है? यार, जी ना कर रहा, पहला एक काम बहुत पेंडिंग है, तो फिर मैं फोन पे कर लूंगा सारे। तो जब ले जांदे, पेंडिंग काम घरां बैठ के थोड़ी ना होया करे, घरां ते से काम होवेंगे। कोई ना, लैपटॉप तै निपटा दूंगा शाम की। अच्छा, और ठीक है। बाहर जा रहे थे, कि जाके आए हो आप? कि जाके हूँ, दुकान ते ही गया था। अच्छा, 2 घंटे लागे दुकान तक जाणा में, आणा में। अरे तन्ने बेरा है, फिर वो यार दोस्त है ना, कोसा न कोसा फेटे जा हूँ तो टाइम लागता कोनी। आज खाली था, मैं कहा एक बार आंदा आंदा मिला हूँ सारे आदमी। वो तो ठीक है। के कहो थी? मन्ने एक काम था आपते। तन्ने तो काम रही जा है, कदे बिना काम का टोके है? किसी बात करो आप, इब और आप तै नहीं कहूंगी तो और किस तरह, पड़ोसियां तै कहण जाऊंगी या बात भी? तो जान मन्ने कद मना करा है, तू कहना है। आपने तो ना बस मूड किसी तिसी करती। मेरा अंदाज मूड खराब होगा, हैं? हाँ। क्या होगा बता? मना ना करियो तो। देख, काम की बात होगी ना, तो कति मना नहीं तो करूंगा। काम की है। बेकाम की होगी, तो काम की है, मैं बिना काम की बात ना करा करूं। तो हुक्म करो मेरे आका। हुक्म, हुक्म तो यो है, देख घरां जाए होगे घणे दिन, अर मन्ने घरां मिला लो। यार देख, तू बावली हो रही है, एक आधा दिन घरां रहने का टाइम लग गया है, उसे दिन तेरे घरां भाजण की तो फिर मैं आज थोड़ी कहूँ। तो और घरां है तो उसमें दिक्कत भी क्या है, आ जावांगे सांझ ती वापिस। और ना मैंने कहने दो, मैं चले जाऊं, कुलदीप ने बुला के मैं चल जाऊंगी। बावली हो रही है के? दो चार दिन में आप छोड़े मत ना, भड़क लेने की जरूरत नहीं। दो चार दिन में क्या हो जाओगा ऐसा? अच्छा, मतलब मन्ने तू धोरे देख कर राजी नहीं है ना? तो धोरे देख के नू भी देख लो, माँ के फोन आण लग रहे हैं, उनका के और है कोई दूसरी आ जाओगी, उनका भी जी ना लगता मेरे बिना। ठीक सै बाबा, क्यों बात बात पर मुंह बना ले है, छोड़ आऊंगा मैं जाके। पक्का लेके चलोगे ना? कदे फिर भगा के ना नाट जावे। ठीक है, उरे ने मुंह करके बोलिए, आज ती तेरी बात मोड़ी है मन्ने कोई? तो ये आजकल तो आप नाटन लाग गए, या बात कोनी कहंदी मैं। पहला हमारी में बहुत घणा बदलाव आ गया है। तू तो यार ये भी बालक बुद्धि बरते है। तू एक बात बता, मैं उड़े का बटेऊ हूँ, भाणजा थोड़ी हूँ यार, रोज उड़े ही बैठे रहा। रोज कौन से दिन जाओ है? 6 महीने पहला गए तो उसके बाद तो घूम के भी आ लिए सारे गाम आड़े फिर। रोज की रोज कौन करवाए? बालों का बच्चा पे कौन जाया जाओगा? हैं? ए। चल कोई ना, कद चलना फिर? मेरे माम तो इब्बे ले चालो ना। हैं? मेरा तो घणी याद आ रही है घर क्या की। तो सांझ शांति का वेट कर ले, ऑफिस का काम निपटा के और फिर निकल जाएंगे। आपके कोनी काम खत्म हो है, ठीक है ना? यार तू भी गुस्सा हो रही है, देख मन्ने हाँ भी भर ली ना। के हाँ भरना, हाँ भरी है, शांति फिर नाट जावा, फिर कह दिया मैंने, कंपनी का काम तो कुछ बाहर जाना है और फिर तेरे बहाने कोनी पूरे होवे ना। चल कोई बात नहीं, तू तैयार हो ले, तो मैं तन्ने लेके चलूँ। मैं तो तैयार ही सूं, तैयार हो ली। इस सूट में जाओगी? तेरे इतने सूट ला के दे रखे हैं, ठीक सै, कोई ढंग का पहर ले। हाँ, यो एक ही बारी पहरा है, यो आज नहीं तो मैं यो ही पहर के चलूंगी। यो 6 महीने पहला लेके आई थी, ठीक है, पुराना हो लिया यो। तो फिर पहरे तो यो इब्बे है, 6 महीने पहले सिल के भी आया है। तेरी आच्छी दर्जी है, 6-6 महीने में सूट दे के भेजां तन्नै। ठीक सै तो। कोई ना तो। बोले तेरे चल, चल। पैर मैं तो। फिर हो ले खड़ी भागवान, अब पां पकड़ूं। देख। ए! हाँ। के सौदा है? के है? जींस टॉप है, दिखते कोनी? दिखा जदे तो, तेरी हिम्मत क्यूकर होगी ये पहरण की? काढ़ लिए। जुकर सब पहरे हैं, नुए मन्ने पहर लिए, क्या खातर काढूं? मैं न्यू कहूं, काढ़ लिए जाके भीतर। मेरे हाथ में लेके दिए हैं। के रखा, के हो रहा है? के हो रहा? तेरी लुगाई ने देख ले, के बना लिया यार, सारी आ रही। घणे दिन सुन ली तेरी। घणे दिन सुन ली, काम वाली ना मेरी एक ने सुन ले। हाँ, दिन सुना। के धरती सर मैं लागी देनी यार, मेरी बहू पहर आई। यो क्या लड़ लिया, यो भी तार दे मैं। तार दूंगी फेर। देख ले, बता। थारा लाड प्यार का नतीजा, आगी ना मारिया मैं। अरे तो सब बालक पहरे हैं, या बहू के कम न्यारा पहर रही है, और फिर पूरे लत्ते तो पहर रही है, कौन सा काट दिखा बता, कौन बुरा बताओगा इसने? बहू छोरी सूट सलवार में सुथरी लाग्या करे, फिर मेरी भी ल्या दो एक जींस। हाँ, बुढ़ापा में तेरा तो है, लाग रही है, मेरी लागी तो। छोरी क्या में सुथरी लाग्या करे? सूट सलवार में। अच्छा। हाँ। और तेरी बेटी जींस पहर पहर आवे है। ओ। जब रे? उसकी आग लाग रही है थारा तो, उसकी रीस कराओ तब तो। बाबू, हाँ, तो उस बाबत तो न्यू कहोगी, बेटी माड़ी और छोटी लाया जरूरत है। थप्पड़ मार, इतना तो डट थप्पड़ जा। तू कोनी मारे। हाँ? मेरे ख्याल में तेरा लागण का टेम आ गया, दिखा ना। ना लागा है, तू मेरा कोई नहीं। ठीक से बराबर करवा लेगी, जिब तो डटे जागी, बातें या देखण लाग रही है। काढ़ ये, तमाशा है, काढ़ दे। मेरी बात सुन ले, या बहू आगे तो ये लत्ते पहरेगी, और जै तन्ने रोक दिया ना, तो मेरे तो बुरा ना जानिए। माँ, सही कहा मेरा बाबू। अर लत्ते लत्ते नहीं, या तो मार्केट में भी जाओगी या नौकरी भी करेगी, अर आज तक आगे यो ए पहरण पहरेगी। तन्ने पसंद हो तो ठीक सै, ना पसंद हो तो भी इस घर में ही रहोगी। अच्छे बकाए बाबू बेटा, हैं? कर लिए मुट्ठी में, चाहवै थी वा बन गई तेरी। मेरे में दम था ने, जब कर लिए मुट्ठी में, ना तो तू करके देख ले। ठीक है बाबू। गाल ले, पेट में गाल ले इसने। बापू तो ठीक सै, बापू ने ठीक रहने की दोगे। के बात हो रही है माँ? ये क्या कर रहे हो? या छोरी सही पैर का नहीं। देख, देख। अरे, या इस गांव की छोरी तो समझ में क्यां तै कोनी आंदी? या इस गांव की छोरी सै, तो या भी इस घर की बहू सै। या जितना लगता है का है, उड़ा की छोरी है क्या यार? बूझ ले के बात हो रही तेरी माँ तै। अरे बेटा, या तेरी माँ कर रही है। माँ? ये बहू ने आज ये जींस टी शर्ट पहन ली, इस खातर रोना पड़ रहा है। माँ क्यों कर रही है? या डोडी कर रही है रोना, या करा रही है बदमाश रोना घर में। डट जा, अगर किसे घड़ी तो। मैं के बोलण लाग रहा हूँ? बेटी, तू भी कब है? इसका पर हम तो देख ली, इसका कोनी सुथरे लाग। के दिक्कत है इसमें? पहले भी समझाई थी ना मन्ने तू। माँ, एक बात बता, तेरी बेटी पहरे तो अच्छी लागे है, बहू पहरे तो भूंडी लागे है। किमे खान पीन की चीज बहू खातर आ जा है तो बेटा तेरा गुलाम हो जा है, तेरा जमाई तेरी छोरी खातर ल्यावे है तो उस बरगा जमाई नहीं पाओ कित्ते भी। फिर क्या तकड़िया में लिकड़े है, हैं ये बात तो? आराम से समझेगी, और सब बड़ा खागी। कड़िया में झूठी कोनी लिकड़ा, सच्ची लिकड़ा। माँ, बुढ़ापा आया, को दिन में बीमार होगी, मरै भी गी। जिब या छोरी रही हो, तेरा जमाई ना होवे, हमने भुगतनी है। भाई, पर घर की लड़ाई में तो सुलटो मारो, पर क्यों डालो हो? लो, बेटी जमाई सामने लेके, तू ही देखा, तू इसकी सेवा कर। मान हो गया, क्या बात हो गया? हाथ ना ठाओ, रहने दो। देख ले। हुआ ना मानी से। देख ले। जब ये छोरी का पर अच्छा लगे, यूं देख ले, ये छोरी का तो ढंग का पैरी होगी। आ जाओ, मैं तेरा सफरी में। माँ, आजकल सब चल रहा है, मॉडर्न जमाना है। नहीं, मेरे पे नावा क्या, मेरे पे नावा तो मैं पहन रही हूँ। हाँ, है, तेरी माँ ने तेरा अपना अच्छा लगना लग रहा, हम भी बहू ना बना, हाँ भाई। यार, तेरी सोच है बापू, जीजी, एक बात बता, तेरा सासू ससुरे को ना? भाई, मैं तो मेरे सासू ससुरे भाभी खुद पर आवाज है, मैं तो माँ से भी गई थी। इस बात ऊपर क्यों डालना? तो इस घर में हम थारे ऊपर बात को ना डालते, हम या चीज का वहां तेरी सासू नू ना कहती कि मेरा छोरा मुट्ठी में ले रखा है। माँ ले हर बात कर नू कहती है, मेरा छोरा मुट्ठी में ले लिया तो रात के बात फर्ज ना बनता इसका क्या अपनी लुगाई खातर किमे करे? इब सफाई क्या बता रहा है? तू भी ना तो इसे तेरी छोरी पर है, तेरा जमाई मुख है, घुमा ले जा भला। नाम तो सारे इसे के धरा है तू। इसके नाम या कौन धरती? तू धरे है, तू। अब मेरी छोरी ने न्यू करे तो सुथरा, और बहू कर ले तो गुंडा। हैं? बाबू। तेरी माँ ने देख कर, बाबू ने मत ना दे, बाबू ने तो बेरा से, यही घर में पड़ी रहे, उधर की बहू नहीं, कसाई मान रखी है। तो जिसे समझ आ गई, किसी पर करी है। पूजा, कदे इस घर में कीड़ी का भी कुड़का कोनी होया करता। अर इब रोज की महाभारत खड़ी हो रही है। इसकी सोच ना, रोज का तो दम कर रखा है घर में। यो किस तरियां बैठा है, या भी बिराणी जा, या यो इस घर में। हैं? तेरे सासू ससुरे तेरे न्यू कलेश रखे। तो बाबू, माँ तो खड़ी है, क्या नहीं? तेरी माँ इसने एक टाइम भी सूखी रोटी कोन खाण देती। ए बेबे। दिन रुका गया इस घर में? ए बेबे, मन्ने तो ये दो जोड़े हाथ, किम्मे खाओ या किम्मे पहरो, कुआं में पड़ो। तो माँ, पैर लोटना तो क्यों होया करे? मना कुछ ना होंदा। आगे भी शर्म होया करे। मेरी बात सुन ले, आगे तै आओगी ना, सूट सलवार पहर के आओगी, गाइड दूंगा जाए, ये पहर के आई है ना। क्यों? चुप हो जाइए, एक लागे समझ में नहीं आई। अर तेरी माँ की बतेरे तन्ने मान ली, सुन गी? इज्जत म्हारे भी है। इब या कारण है कि या छोड़ेगी। तू भी रहने दिए। ठीक सै बाबू। ठीक सै, और बता दी है, अगर आज सूट सलवार में आइए, भाण बेटियां की तरियां, और तू भी अपनी अकल ने ठिकाने लगा लिए। ठीक सै बाबू। ठीक है, मन्ने के एड़ास है, जब हमने नहीं एड़ास तो। बैठा मित्र, बैठ जाओ। जा बेटी, चाय बना ले। बनाऊं बाबू। जा, चल जा भीतर ना। चल, आज बतलावां माँ बेटी। इनका तो न्यू रोना पड़या रहे।